नमस्कार. प्रुडंटाच्या आजच्या पंचपक्वान ह्या कार्यक्रमात मी शुभदाचारी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुम्ही हे गाणे ऐकलं असतले नु. पाऊस घडो घडी, पाऊस घडो घडी, आदो मिरग पाणी करी, आदो मिरग पाणी करी. म्हणजे आदो आणि मिरग पडल्या उपरांत आमच्या सृष्टीन, आमच्या सभोवती निसर्गान जो बदल जाता तो बघल्या उपरांत खूपश्यो भाजयो मागीर फुलां फळां ही बघून आमकां ती खावपाची अशी दिसता. आणि कांय तर भाजयो असतात जे आमी लायतात. तर अशाचलीच आयज दोन पदार्थ हांव तुमकां करून दाखयतले. आणि त्या पदार्थातले जे पदार्थ आसात ते स्पेशली म्हणत जाल्यार तुम्ही आमचो जो पावस सोंपता आणि पावस सोंपल्या उपरांत हो पदार्थ केलो जाता. तर त्या पदार्थाक म्हणजे केल अशें म्हणटात. आणि तुम्ही केल म्हटल्या उपरांत हो कसलो पदार्थ म्हणजे हो जो केल नावाचो हो पदार्थ आहा, ह्या केल नावाच्या पदार्था वांगडा माझे जे भावविश्व आसा, आठवणी आसात, ल्हानपणाचे हे सगळे जुळलेले आसात. म्हणून आज तुमच्या समोर मी हे केल हो नावाचो पदार्थ करून दाखयतले. आणि हो जो केल आसा तो शाकाहारी पद्दतीने खावं येता आणि जेंकां नुस्तें खावपाक आवडटा ते नुस्तें खावपीचे लोक आसात तेंच्या खातीर त्या पद्दतीने तो करूं येता. तर आयज हांव तुमकां तो पदार्थ दोन्ही तरेन दाखयतले. तर तेच्या पयलीं ह्या केल हो जो प्रकार आहा म्हणजे माझो एक पर्टिक्युलर खंयचो तरी गांव न समजता मी जो प्रदेशान रावते तो म्हणजे सह्याद्री आसा, मागीर तो सत्तरी असो, पेडणे असो, बिचोली असो किंवा दोडामार्ग किंवा मागीर वेंगुर्ला, बांदा ह्या बाजूचे प्रदेश असो, ह्या प्रदेशान हे केल नावाचो पदार्थ केलो जाता. आणि तेका लागून तो जो केल आसा हो खूप प्रसिद्ध आसा. म्हणजे आमी जेन्ना आयतार बितार आमचो आसता, म्हणजे आयतार म्हणजे सगळीं जाणां जेन्ना घरान असतात तेन्ना केल नावाचो पदार्थ आमी करता. कारण आयतार म्हणजे भाकरी चुलीचेर भाजलेली आणि त्याच चुलीचेर केल्लो माडयेचो प्रकार म्हणजे केल. तर माडयेचे केल करपाक आमकां अगदी हातीच्या बोटयांचेर मेजूंक येता इतलेच इन्ग्रेडियंट जाय, इतलेच पदार्थ जाय. सगळ्यात महत्वाची म्हटल्यार माडी जाय आमकां, जी आता ह्या दिसांनी म्हणजे दिवाळे कडेन गोंयांतल्या सगळ्या बाजारांनी म्हणा किंवा महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमे वयल्या म्हणजे जे बाजार आसा किंवा जे गांव आसा त्या गांवांनी उपलब्ध आसता. तेच्या भायर कांदो, मिरसांग आणि अळवाक आमी जाणा की ताका खाज येता आणि ती खाज वचांक जाय आणि आमकां तेचो त्रास जावंक जायना. म्हणून आमच्या गोंयांत मेळपी आणि ह्या कोकण प्रदेशांत मेळपी कोकमाची सोलां म्हणजे ताका आमी सोलां म्हणटात. सो कोकम जाय, मीठ आणि तुमचे करपाची आणि मिरसांगे तिखसाणी खातीर. आणि त्याच बरोबर खोबरेल तेल म्हणजे जेच्यातल्यान आमकां ती आनीक बरी तेची चव आसा ती त्या पदार्थाक चडटा. तर चला तर बघूया आजचो हो पदार्थ जेका म्हणटात केल. चला तर माडयेपासून केल करूया. आता खूप फावटी तुम्ही माडी हाडल्या उपरांत तेका जर असे कोंब आसत जाल्यार ते कोंब तुम्ही मातशे कापून घेयात आणि असे कापून घेयात. आणि हो जर कोंब तुम्ही तुमच्या घराच्या देगेक जर लायलो जाल्यार हेच्या पासून नवीन अळू तुमकां मेळूंक शकता. आणि पावसाच्या दिसांनी परत लायात तुमकां अशी माडी मेळूंक शकता. तर हो मी कोंब काडलेलो आसा. माडयेचे दोन भाग केले. मुख्य म्हणजे आता माडी करताना काही गजाली लक्षात दवरूंक जाय. गजाली लक्षात दवरपाचे म्हटल्यार बेरीकी धवी आसता हे माडयेच्या ह्या जर भागाक तुम्ही हात लायशात जाल्यार तुमकां खाज येतली.
सो तेका लागून तुमी सगळ्यांनी एक दक्षता घेवंक जाय की तुमकां ती खाज येवंक जायना म्हणून ती पयली तासून घेवप गरजेची हा, नाजाल्यार तुमकां खाज येवं शकता. आता ही माडी, ह्या माडयेक मुळान खाज येता म्हणून जेन्ना तुमी चिरतली तेन्ना तेच्यान चिरून पाणयान हात घालू नाकात. पाणयान हात घातल्या उपरांत तुमकां हमखास खाज येतली. फोडी करपाचे. अळवान कोण गो सळसळटा, अळवान कोण गो सळसळटा, महादेव दोरी हलयता, महादेव दोरी हलयता, पार्वती मायेरा जातुय म्हणटा, पार्वती मायेरा जातुय म्हणटा, उकलली दौली मारली कपलार, आता बाये चल गो मायेरा, आता बाये चल गो मायेरा. तर अशा पद्धतीन ती अळू ही माडी आणि याच्या संदर्भातली अशी गीतां असत ती पयलींच्या वेळाचेर अशी खूबशी म्हटली जायत. आता ही माडी आमी दवरुया. माडी खावपाक आमकां सगळ्यांक आवडटा बरोबर, पण काय आसा खूब जाणां करपाक ती फाटी फुडें करता. कित्याक तर माडयेची खाज येता आनी ती कशी करप हें खबर नासता. सो सगळ्यांनी म्हाका एक सांगनशें दिसता, जेन्ना तुमी माडी कापता तेन्ना एक लक्षांत दवरा की तुमी तुमचे हात सुके दवरतली. जो एक 15-20 मिनटां हात सुके दवरपाचे, जेका लागून जर समजा 15-20 मिनटाच्या पयलीं तुमी जर पाणयान हात घातले जाल्यार तुमच्या हातीक खाज येत रावतली आनी ती जर खाज येवंक जायना म्हणून तुमी कितें करपाचें, हात सुके दवरपाचे. आनी आतां हात सुके दवरप जर शक्य ना तुमकां जाल्यार तुमी अशा पद्दतीन ती काडूं येता दुसऱ्या आयदनान. तेच्यान व्यवस्थित पाणी घाला म्हणजे ते सगळे फोडी बुडतले त्या पाणयान अशा पद्दतीन. तर हे आमी शिजोवंक चुलीचेर दवरुया. ती मातशी आता शिजांक जायी, अजून शिजानी तेका. तोपर्यंत आमी कांदो मिरसांग चिरून घेऊया. मुख्यतः केल करताना जर समजा तुम्ही कांदो बाजारात मेळटा ते वापरता, कांदे माहिती खबर आहा, पूण जर समजा तुमकां जर केल करताना जर गांवठी कांदे मेळटात जाल्यार आहा जिंदगीन मजा. तर जितके जातात तितके बघा, जर गांवठी कांदे मेळ्ळे जाल्यार जिंदगीन मजा. राट गे राटाला काय पाणी जाऊ दे, पाटाला काय पाणी जाऊ दे, पाटाला पाणी जाऊ दे, पाटाला काय केगदीच्या बेटाला, काय केगदीच्या बेटाला. राट गे राटाला काय पाणी जाऊ दे, पाटाला काय पाणी जाऊ दे, पाटाला पाणी जाऊ दे, पाटाला काय कांद्याच्या शेताला, काय कांद्याच्या शेताला. तर हांगासर आमची जे केल आहा ते शिजता. तेका जर असो वेळ लागतलो शिजांक, कारण तो व्यवस्थित शिजांक होया. म्हणजे शिजत येयली. आता काय मुळात ह्या भाजयेक
अशी ती केणावपाची शिजल्या उपरांत तिका अशी केणावपाची आणि ती अशी केणायतात बरी जशी आम्ही मोदकां खातीर पीठ कशें केणायता तशी ती अशी पूर्णपणान केणावंक जाय आणि तेका लागून तिका केल हे नाव पडला। तर आता ही बऱ्यापैकी फोडी शिजलेले आहात आणि मातसो वेळ शिजाने म्हणटा म्हणसर आम्ही बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट घालूया। आम्ही चिरून घेतलेलो कांदो, त्याच्याबरोबर चवी खातीर मीठ आणि मी मगाशी म्हटलंय तसा की ही भाजी एक खाज येता आणि ती जर खाज येवंक जायना जाल्यार त्याच्यान आंबट पदार्थ असतो पडटा। तर आमच्याकडे मोठ्या प्रमाणात कोकम असता, सो कोकमाची सोला भिंडीची सोला घालपाची। सो तेका लागून तेचो जो जी खाज येवपी जो हे असता पदार्थ असता त्या माडये भितर त्याची ती खाज कमी जाता आणि याची चव आसा ती वाढता। बरी धरून केणावया। तर आम्ही त्याच्यान सगळे इन्ग्रेडियंट घातलेले असतात जे पदार्थ आमकां लागतात तेका एक बारीकशी परत एक ऊब दिवया आणि मागीर फुडें काय करपाचो तो तुमकां दाखयताय। तर आता आम्ही तेका एक बारीकशी ऊब दिल्लेली आहा। तर येस म्हणजे ही हो जो पदार्थ किंवा हे जे केल आहा ते आमचे तयार झाले आहा। तर एक म्हणतात फायनल टच म्हणतात न्हू तसं एक फायनली तेका आम्ही मातशी केणावया एक बारीकसो म्हणजे जसे की फोडी ते आहा ते न उरता भितून सगळे एक जीव जातले। आमचे केल तयार आहा। याच्या खातीर आमकां जाय तुम्ही ज्या खंयच्या आयदनांत खातली ते आणि खोबरेल तेल कळ्ळें। तर आम्ही काढलो ह्या आयदनाचेर आम्ही ताका फोडणी दिवया। आता फोडणी सुद्धा दिवपाचो प्रकार आसा। ताची मोठो घेवन काय करतले फोडणी दिवया। फोडणी दिवपाक लागून आम्ही सगळ्यांक खबर आहा की आम्ही आयदन घेता त्याच्यान तेल घालता मोहरी टाकता मागीर काहीतरी घालता आणि ताका फोडणी दिता। सो आता आम्ही तशी फोडणी दिना। सो आम्ही फोडणी दिताना काय करतली ही एक जुनी पद्धत आहा जेच्यातल्यान आम्ही फोडणी दिली। मुळान फोडणी दिताना सुद्धा आम्ही जी चुलीक लाकडां वापरता न्हू त्याचे बी महत्व आसा। आता समजा तुम्ही काजीचे जर लाकडाचो जर इंगळो घेशात जाल्यार त्या फोडणेक काजीचो वास येतलो आणि तेचो पदार्थाची चव बदलतली। सो तेका लागून आमची जी देशी वृक्ष असत आमच्या जी जंगलांनी मेळपी देशी वृक्ष आहात त्याच्यातले हो इंगळो तो असो ह्या पदार्थाचेर मदीं हे करून दवरप आणि तेचेर खोबरेल तेल सोडप आणि हे वयल्यान झाकून घेवप म्हणजे पूर्णपणान खोबरेल तेल इंगळो आणि हो पदार्थ। तर हो थोडो वेळ आम्ही पदार्थ आता एका फोडणी आम्ही दिल्लेली आहा। तर ही फोडणी मातशी बरे तरेन जावनी म्हणून ती आम्ही धापून दवरूया। तर आम्ही आता केल शाकाहारी केले शिवराक केल आम्ही केले ते आम्ही काढून फोडणी मारून बाजूक काढून दवरला। आता आम्ही जरा मत्स्य खवय्यांचो विचार करूया। तेन्ना आम्ही केल करता ते आता ह्या केलान आम्ही सुको बांगडो घालतली आणि सुको बांगडो भाजपा खातीर आमकां सगळ्यान पयलीं जो जाय पडटा तो म्हटल्यार अशे चुलीतले हे रसरशीन इंगळे जाय पडटा आणि ह्या चुलीतल्या रसरशीन इंगळ्यांनी हो सुको बांगडो घालूचो। हो घातलो की त्याच्यावरती बाकीचे जे इंगळे आहात आणि जी रसरशीत पेटणारी जी आग आसा तर हे जे केल आहा ते केलान आम्ही आता हो भाजलेलो सुको बांगडो घालतली। आता आमचो हो बांगडो भाजलेलो आहा। हा हो जो घमघमीत वास आसा भाजलेल्या बांगड्याचो
काय सांगतले तुमका, ही जी जिंदगीन मजा म्हणते बघा मी ती हीच ती. तर आता मी ह्या बांगड्याक काढूया. आता आमचो बांगडो बऱ्यापैकी भाजलेलो हा, त्याचे आम्ही कपे काढूया. हां, तर याच्या वेळेला हे काळा काळा उडवचं पडटला. आणि हे बघा ह्याची आता ते आम्ही अशा पद्धतीन जे आम्ही कपे काढलेले आहोत ते किस भरून असे थोडेसे बारीक करपाचे. हे बारीक केले असे, हो झालं किसभर केला बांगड्याचं. ओके, तर हो जो बारीक बांगडो केल्लो हा ती आम्ही अदळचा केल एक सायटीक काढून दवरला, बाजूक काढून दवरला. त्या केलान आम्ही तो आता घालया. तर हे आम्ही बांगडो भितन घातलेलो आहात. तर ह्याचेर आम्ही थोडासा चवीपुरता तेल घातलेला हा. आणि येस, हो बऱ्या तरेन ढवळपाचो. आणि जर तुमका एक त्याची ऊब जाई जाल्यार तुम्ही तो धापात आणि 1-2 मिनटां खातीर चुलीचेर परतो दवरा. तर हे आमचे नुस्तें खावपी मनशां खातीर केल. तुमच्याकडे जर समजा सुके खारे ना, भोपशी आहात, तुम्ही भोपशी घालू शकतात, सुकी सुंगटां घालू शकतात, गालमो घालू शकतात आणि वली सुंगटां आसत जाल्यार सुद्धा तुम्ही घालू शकतात. तर हे असले केल. आमचा केल तयार जाल्लो आसा. तर आम्ही केला वांगडा खावपाक आमकां भाकरी करूया. भाकरी करताना आम्ही जेव्हा नाशण्याची भाकरी करता तेव्हा काय जाता की आमची खूप मोठी भाकरी फुटता. म्हणजे त्याच्यात गरम कितकेंय पाणी घातलं तरी ती फुटता. आणि ती फुटांक जायना म्हणून सदांच काय करपाचं असतं की तवो दवरप आणि त्या तव्याचेर पाणी घालप. हेका म्हणतात कट्टवणी करप. तर पाणी घातला की त्याच्या उपरांत आता पीठ घेऊया. आता आमच्या घरात कितकी मनशां असतात खबर ना. तर आमची आई सांगा असली, म्हणजे आजी ती सांगा असली, जर समजा जर तुम्ही हात पिठाचेर असं मानलो जाल्यार 1, 2 आणि 3 या इतक्या पिठाचे 3.5 भाकरी जातले. हे तिचं गणित असलेलं आजी सांगते. तर ती आई सदांच सांगली की अशा पद्धतीन मनशां मेजपाची आणि त्यानुसार ते पीठ घेवचं. आता ह्याच्यात थोडासा घालूया आम्ही मीठ चवीपुरता. आणि आमचा कट्टवणी तयार झालेला हा. म्हणजे कट्टवणी म्हणजे काय, खतखतीन पाणी. खतखतीन पाणी पिठात आणि ह्या पाणी पिठात घातल्या उपरांत हा गरम गरम अशा पद्धतीन मळून मुळात नाचण्याचं पीठ जरा म्हणजे गरम पाणी घातल्या उपरांत जरा थोडा वेळ जास्त मळूचा पडटा. म्हणजे त्या कसा एक जीव जाता आणि भाकरी सुद्धा तितकीच मऊसूद जाता. आणि 3.5 कारण 8 पसरी 3 करूंक जायना म्हणून हो 3.5 हो जो संकल्प हा किंवा जी कल्पना हा संकल्पना ती येही असू शकता.
आमचो तवो सुद्धा बऱ्यापैकी तापलेलो हा. आता तवो तापला हो कसं कळपाक म्हणजे खूप जाणां कशी बघतात खबर ना, पण तवो तापला की ना हे बघपाक लागून मी बारीकसं पीठ घेतोय. आणि जर तो पीठ लायतुकच जर असा जळला जाल्यार भाकरी खातीर आमचो तवो तयार हा. तर भाकरी थापटच्या पयलीं जामेर जाम येती, जामेर जाम येती, जामेच्या निगे कोण परी, जामेच्या निगे कोण परी, माऊली चिंता करी, माऊली चिंता करी. बारीक गे पिठाची, बारीक गे पिठाची, भाकरी भाजलीच उघडी, भाकरी भाजलीच उघडी, मातेच्या रानपाची, मातेच्या रानपाची, याद येती घडोघडी, याद येती घडोघडी, याद येती घडोघडी. आणि भाकरी परतताना जेन्ना ती तरणी असता तेन्नाच परतपाची. ह्या जर पाणी लायिल्लें असतं तर सुकांक दिवंक जायना. आणि जर समजा पाणी जर तर सुकांक दिला जाल्यार ती भाकरी फुट्टली परत. तर आजचा ह्या केल आणि भाकरी आमची तयार झालेली असा. दोन्ही शाकाहारी आणि जे नुस्ता खावण्याचे आवडीचे लोक आहोत त्यांच्या खातीर नुस्त्याचा केल आणि शाकाहारी केल तयार असा. तुम्ही ही रेसिपी म्हणा किंवा हे केल हो पदार्थ नक्की तुमच्या घराकडे करून बघचो. आणि हेची जी करपाची जी पद्धत असा ती सकयल डिस्क्रिप्शन बॉक्सान दिल्ली असा, ती वाचात. तुमच्या घराकडे बाजारासून माडी विकती हाडून करा किंवा तुमच्या शेतान हा तुमच्या आजूबाजूक जाल्ली हा जाल्यार हाडून ती करात. आणि ती केल्या उपरांत ती कशी लागली हे आमकां नक्की कळोवपाचा. सकयल कमेंट बॉक्स असा, त्या कमेंट बॉक्सान नक्की कळयात तुमकां हे केल कशें लागले ते. तर आज हुंयच थांबया आणि परत मेळया अशीच आठवणीतली साठवणीतली तुमकां आवडणारी म्हाकाय बी आवडणारी एखादी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद आणि नक्की करा.